भाई, जयपुर सिटी के बारे में हम जितना सुन ले रहनी, पिंक सिटी, गुलाबी शहर, लगभग वही तरह का नज़ारा हमके देखे के मिलल। और पूरा शहर जौन पुरान या का जौन पुरानी जौन धरोहर बा ओके सजो के रखल गइल बा। और चाहे दुकान होखे, चाहे वो घर होखे, शहर के एगो एगो पार्ट बाटे जौन पूरी तरह से गुलाबी बा। और एगो ऐसने धरोहर जे जौन इस शहर का एगो मेजर टूरिस्ट अट्रैक्शन है, ओकरी जस्ट सामने हम बैठल बनी, वह हवा महल। और हवा महल हमनी के सब जनी ब्लॉग में या फिर किताब में कहीं ना कहीं जरूर देख ले खबजा और सुन ले तो जरूर खबजा। और इससे जुड़ल बहुत सारी कहानियां भी सुन ले खबजा कि ई जौन महल बा हवा में तैरेला, इस तरह का मिसकंसेप्शन भी बाहर बा। तो हम आपके महल के बारे में आपके बता दें कि महल एगो 5 मंजिला मतलब की इमारत है, जौन एक डिजाइन ये तरीके से कल गई बा कि मधुमक्खी का जैसे छाता होला वो तरह का एमे मतलब कि डिजाइन कइल बा। कई तरह का खिड़की बनावल गइल बा और खिड़कियों में छोटे छोटे छेद बना सा। वो छेद का काहे खातिर वो छोटे छोटे छेद बनावल गइल रहना सा, ये हम आपके बता दी कि पहले जब राजस्थान में राजघरानन का राज रहे उस समय पर्दा सिस्टम बहुत ज्यादा प्रचलन में रहे। तो राजघराना की महिलाओं के केहू देख ना पावे और जौन भी कार्यक्रम होके जौन राजघराना की तरफ से कार्यक्रम लोग करे ओके राजघराना की महिलाएं वो झरोखों के माध्यम से देख लें, लेकिन बाहर के लोग उनके ना देख पावे। एक कुल खाती मतलब कि हवा महल का निर्माण करावल गया है। ये 5 मंजिला इमारत बा, लगभग 900 से ज्यादा इमें छोटे छोटे छिद्र खिड़कियों के माध्यम से बनावल गया बा, जहाँ से महिलाएं पूरा जब झांकी निकले तो ये एकदम एक छोर से लेकर दूसरे छोर तक झांकी देख सकें। और लेकिन जो भी झांकी निकलता या फिर कोनो कार्यक्रम कल जाता ओकर जो लोग बा वो राजघराने के महिलाओं के न देख सके, ये एक सोल पर्पज रहे। और दूसर बात ये बात है कि हमने के सब जन जान जाए कि राजस्थान में गर्मी कितना रहेला। राजस्थान में गर्मी तो बहुत ज्यादा रहेला, यही खातिर जो हम बताओनी है कि मधुमक्खी के छत्ता की तरह बनावल गया है। ऐसे हवा जन होला कहीं से भी हवा अंदर घुसे वो पूरा महल में पास करेला। ऐसे ही महल पूरी तरीके से ठंडा रहे वो समय ये तरह का एसी या फिर और कोनो सुविधा ना रहे थे कि ये तरह से आर्किटेक्ट कल गया है कि एके ठंडा रखल जा सके, यही खातिर एके हवा महल का नाम दिल गया है। और एक और बात जौन राजघराना एके बनौले रहे वो राजा जय सिंह का परपोता प्रताप सिंह ये हवा महल के बनौले रहना। और जन प्रताप सिंह का राजघराना रहे वो श्री कृष्ण का, भगवान श्री कृष्ण का बहुत बड़ा भक्त है। और यही खातिर मान्यता बाई कहल जाला कि जौन ये हवा महल बनावल गइल बा भगवान श्री कृष्ण के मुकुट के तर्ज पर बनावल गइल बा। एकर जौन लुक बा उस भगवान श्री कृष्ण के मुकुट की तरह बा। ये 5 जौन महला का मतलब कि जौन महल बनावल गइल बा हवा महल, उमें सबसे ऊपरी महला पे जौन रहना वो समय का राजा जौन रहना वो एजा श्री कृष्ण का पूजा करत रहना। और नीचे हम जौन आपके सब बताओनी है कि यहाँ का जौन रजवाड़ी रानियां और जौन राजघराने के औरतें रही वो कुल खातिर दरख्त बनावल गया है कि कोनो प्रकार का कार्यक्रम होके अगर एजा हवा महल के पीछे की साइड, क्योंकि जो हवा महल बनावल गया बा ई जौन सिटी पैलेस बा ओकरे पीछे के साइड बनावल गया बा, जौन के 1799 में प्रताप सिंह के द्वारा बनवाल गया है एगो एक्सटेंशन के महल के एक्सटेंशन के रूप में।